वर्मा, मैं ह बलौदाबाजार जिला के गोड़ा गांव में आए हवं संगवारी, और इंटरव्यू के लिए देरी। छोड़ दे। सारा ओती नहीं लेके सकत रहे। तो साइकिल में भिड़क नहीं कि चिल्लावत तो ले, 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 ले। तिही हमर उद्घाटन करत हस, मैं तोरे करा इंटरव्यू ले, हाँ भाई साहब। ले, ले। का चीज के गा? लेवत हो ना ते शांत रही ना कर। हाँ, तो ज्यादा देरी नहीं करन, ये सवाल पूछथन, लड़हेड़वा करा जल्दी जल्दी। मैं तो लड़हेड़वा दिखथों बे, का बोलना है जल्दी बोल। हाँ, ले, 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 ज्यादा बुरा मत मान, मैं पूछत हूँ लड़हेड़वा कतर के। ले लड़हेड़वा का। हाँ, ले, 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 पूछत हूँ, पूछत। का बोलना है जल्दी जल्दी बोल गा। अरे, मैं पूछना चाहत हूँ कि तोर कोलगेट में नून हे बे? कांदा ला धर, मैं बरसे नहीं कत कती में। अजीब आदमी हस यार, माथा में चंदन, कुला में बंदन, दिखे में साधु अउ बरस घसे पाछू। चल बे, चल बे, वो मुता के का का पूछत। अजीब आदमी हस यार, शरम आवत हे, कतई जहर बात करके गिसे त दूसर आदमी ला देखथन। काय अजीब गांव में इंटरव्यू ले बर आ गे हूँ यार, मोर समझ में नहीं आते, कोनो गरीब मन ह घलोक नहीं दिखत हे। ककरो घरे जाके ना सवाले पूछे लागही। जबरदस्ती करे लागत गे काम ला मोला। कोन हे? हेलो, हेलो, कोन हे? हेलो। या है दी बर हे बरे। कोन हस बे भट्टू, जबरदस्ती घर में खुसरत हे? अरे मैं इंटरव्यू ले बर आया हूँ। ले चल ठीक है, बैठ, बैठ, बैठ। हाँ, ले बैठा था। देख, मैं बैठ, मैं बैठूं कुर्सी में। या, या, ये, ये। बहुत खतरनाक हे, एकर नाम पूछन दे। ओती ला देखत देखत तोर नाम ला बता। अंता बाई, कांता बाई, अउ मोर नाम हे शांता बाई। अजीब माई लोगन हे, मुही शांत करके रख दिस। त तोर लइका के झन हे बे? नाव? अदरा बदरा कचरा। या, अजीब अजीब नाम हे गा। तोर शादी हो गे? तभे लइका होय का रे भड़वा? ये माइक ल दे अउ केबल मोर के टिकट। ओहा बहुत खतरनाक हे, आए बाए पूछथे। ए दादा, ए माई लोगिन बहुत जरबैतरी हे। ए माई लोगिन बहुत खतरनाक हे। एक केरा परदेस मोर कुला सुखा। स्वागत तो करो हमारा। माई लोगन तो बहुत खतरनाक रहिसे। तब हमर दाई मन करा पूछथन, ओमन बड़ मयारू रहिथे, तो पूछथन कोरोना के कहर ला। ए हमर दाई ह मिले हे बे, त बीमारी के काय ना हे दाई? करौंदा रे, करौंदा। हैं? करौंदा बेटा, बीमारी करौंदा ना हे। ये बीमारी कैसे, इसे बता सकथस का दाई? सांप डडुल खाथे, हाँ। कुकुर ला खाथे, चमगेदरी ल खाथे, रोगहा मन उकरे कोती आए, करौंदा हमर कोती भेजत हे। ऐसे? हाँ बेटा, का दुख ल गोठियाबे रे। पसीना म छूटत हे, घर म खुसरे खुसरे, नोनी बाबू मन चोरोर बोरोर करत रे बहिनी। हाँ। त दाई, तेहा अपन जनम भर म कभू ए बीमारी के नाव सुने हस? पहिली सुने हँव बेटा, बाप पुरखा नइ जानत हे, बुढ़िया हो गे हँव बेटा। आठ आठ नौ नौ लइका के बाप की महतारी हो गे, त नइ सुने रे बहिनी, जा भई गे। त हमर दाई ह बढ़िया बढ़िया गोठ बताइस हे बे, त हमन ह सियान करा चलथन ओते बे। A few moments later. संगवारी हो, हमर बबा करा पहुंच गेन, गांव के सियनहा करा, एकर करा कुछ सवाल जवाब करथन। ओ बबा, काय करत हस? का करत हस? ले खुशी रह, खुशी रह। अरे बाप रे, नहीं यार, काय करत हस के? ये दे बोझा बांधे ल जाहूं कि का? ये डोकरा भैरा हे, तइसे लागथे। काय लागत बेटा, काय लागत हे रे? काय करत हस गा? काय करत हस? काय करत हस कि पूछत हंव? एक बार नहीं कह सकत, नहीं बोल, बार बार चिल्लात हस। त उहिच ला पूछत हंव गा। फोटो खींचत हस, ले खींच, खींच, खींच। ए हे, डोकरा भैरा हे, तइसे लागथे। ले खींच ना गा, पाउडर उडर लगावंव का गा? ए हे, बने सोच के आ रहे हंव, भैरा निकल गे। ए बड़े बड़े इंटरव्यू दिस हे गा, लागथे कि मोला बड़े अवार्ड मिल जाही। तेकर ले ना जानवरे मन के इंटरव्यू लेथन। हाँ, त ए दे दू झन मयारू मन के पहुंच चुके हन, एकर मन के इंटरव्यू लेथन। तुम्हर मन के काय नाव हे संगवारी हो, बता देवा। भाग रे चिरकुट, हम अपन हनीमून म आए हन, अपन सेटिंग करा। हाँ, तो संगवारी हो, एमन अपन हनीमून म आए हवय, एमन ला ना कंझट करते हुए हमन आगे की ओर बढ़थन। हाँ, तो संगवारी हो, हमन ह मालिक करा पहुंचे हन कुकरी के। तेकर का इंटरव्यू ले सकथन का गा? हाँ, ले सकथव का? हाँ, त संगवारी, तोर ब्रेकअप कब के होय, बता सकथस? तेकर ले मोर रांध के खा लेवा बे, झंझट करथा। संगवारी हो, ए बहुत गुस्सा में हे बे, एकर का छोड़ भैया, ए बहुत गुस्सा में हे। चल, चल, चल। कैसा कोदू आदमी है यार। ए गांव में बड़ खतरनाक खतरनाक इंटरव्यू ले हवं, तो लागथे कि मोला तो फुल कमाई होही, तनखा ऊंचा लेवल तक पहुंच जहां। त देखथन एक आध झन लड़की उड़की मिलही त ओकरो मन के इंटरव्यू ले। मिल गे, वो एक गांव के सुंदर लड़की लागत हे बे। हाँ। त तोर नाव का हे बे? फुलू। हाँ, वो दे फुलू का हे। त अउ कुछ पूछना हे? हाँ। हाँ, तब अउ पूछत हवं, ते कोन गांव में रहिथस? गोड़ा। वो दे गोड़ा कहाथे बे। तोर खूबसूरती के राज बता दे तो। शरम लगा। इसमें कैसे? ते अउ कुछ कहना चाहत नहीं हस? कहा था, मैं कहा, कहा ही नहीं। हमन ला एक झन दाई मिले हे, जो दबा बल्लू कहिके हमन ला प्रसन्न करही, अउ आप मन ला घलो प्रसन्न करही। लाइव रहो, अउ कहत हवे। ले दाई, एक बार कही। दबा बल्लू।